के बात है, सवेरे पहली खाट तोड़न लग गया, खेत में भी जाण का नाम ले लिया कर। अरे तो रोटी बन गई हो तो रोटी खा के चल्या जाऊंगा, फिर तन्ने भाजणा पड़ेगा नहीं। फिर मेरे के पैर लांडे हो सैं, पकड़ा आऊंगी मैं 2 मिनट जाके। अरे मैं तो न्यू सोचूं था, काम तो सै कोनी सा, खामखा हांडेगी। इब भी काम कोनी ना, तो सै कोनी। इब तो काम इतना सै खेत में, करणियां नै तोड़ भी कोनी। वो कहा करें ठाली नै ठाल भतेरी, अर चैतरा नै काम भतेरा। मेरी बात सुन, पाणी चल रहा है गेहूं में, बस। वो लाइन बदलनी है। काम जिस टाइम होगा, जिस टाइम लामणी लागेंगे, इतने के काम है? तो खेत में जाके बैठ ज्या। अरे परियाली उन डालियां नै कौन तोड़े? बरटी के चक्कर में करके झोला अर बड़ ज्या सैं, उन डालियां की तो इबे नाड़ मोच देंगी, कद होंगी बताओ मैं? अपने कर्म में है ना, वो कित्ते कोन जा, चाहे घास पाड़ ल्यो अर चाहे ना पाड़ ल्यो। यो कर्म आड़े रह जाएगा, अर तू देखदा रहिए। देखण आली कौन सी बात सै, हैं? अर 24 घंटा न्यू ना करया कर, देख, सै नै उसमें घास भी पाड़या करें। अच्छा। हाँ, अर वो के न्यारा बोण बैठेंगे, सबके कोनी होंदी जमीन। सुनो। वो लाट साहब कित गया हमारा? लाट साहब किते ना गया भाई, काम भेज्या सै, अर तेरे काम की खातर गया सै। मेरे खातर किमे इस घर में छोड़ोगे, कोन छोड़ो? अक सब किमे सब लुटा दोगे। अरे के लुटा दिया उसके ऊपर न्यारा है, अर तन्ने के कोन मिलदा? एक बात बताओ बहू, मेरे कपड़े देख, बण्या ठणा हांडै हो, शर्म कोनी आंदी? तेरे तो सोनू ये बहम हो रहा सै, कपड़्यां में के घाल के खाणा बेटा, धोए, प्रेस मारी, नए के नए। आजकल लत्ता पुराणा हो सै, पहलड़ी टेम थी, धो धो के नै दाब्या करती तेरी दादी बालू रेत में, जिब तो उनके पाणी नहीं चढ़्या करता। एकले कपड़े लत्ता तै कोन सधै माँ, तड़कै वो जमीन में तै भी हिस्सा करावैगा। भाई किसी बात करे सै, तेरा भाई सै वो, के बात होगी? भाई भाइयां का आधा होया करे और पड़ोसियां थोड़ा होया करे। क्यां का भाई सै माँ? कौन सा तन्नै जन्म दे राख्या उसतै? हाँ रे, मन्नै जन्म ना दे राख्या, तो के वो दुश्मन हो गया तेरा? भाई ए रहेगा बेटा, तो सोच नै बदल ले तेरी नै। मेरे बारे में भी सोच ले माँ, उसकी तन्नै दुकान करवा दी बाजार में, क्यों? अरे तो के कोन सोचदे तेरे बारे में, हैं? अर तू उसके ऊपर इतना क्यों खार खाया करे? तो बाबू, तड़कै मन्नै भी ब्याह थ्या करवाणा है, मन्नै भी कामयाब होणा है, मेरे बारे में के सोचा था हमने, बताओ? हम बैठे हैं ना, वो काम म्हारा है। सारी जिंदगी बैठे रहोगे? टाइम पर है ना, हम सारा सौदा कर देंगे। और तड़के ही मर जावांगे हम। बेरा कोन माँ के उसने घोट के नै प्या राख्या था, तो उसे की मेर ले जाओ 24 घंटे। बेटा, मन का मैल धो ले, उसने किमे ना प्या राख्या म्हारे तै। इसा ए तो बेटा वो सै, अर इसा ए तू सै, हमने कोई फर्क कोनी। इसा मैं होंदा, इसा वो होंदा ना, तो बराबर में दुकान मेरी भी खुलवाओ और तू। जिस टाइम पर तेरा बाप ल्याया ना, या बात कह के ल्याया था, अक मेरा छोरा सै, उसने तड़कै दुख ना हो जाए। तै इसी बात करण लग गया, किस तरह पार पड़ेगी भाई? ठीक सै, सार लियो उसे तै। अरे देख, किसी बात करे है, इसकी खुद की पढ़ाई पूरी हो रही है? एक बार पढ़ाई तो पूरी कर ले, उसके बाद में के बेरा कोई सरकारी नौकरी मिल जाए, जरूरी है दुकान पे बैठना? इसका तो या हो रही सै, हाँ, इसका तो दुकान भी करवा दी, सब किमे माँ बाप इसे पे लुटाण लाग रहे सैं। बेरा नी छोरे का क्या क्या पट्टी बंध रही सै। मैं बताऊं के, इसके है ना, फूटी आँख कोन सुहावै। ठीक सै, इसके आगे ये बात करने की जरूरत भी कोनी सै। बालक सै, के बेरा और के भीतर में चाल सै। अर सुन, मैं जाके आऊँ एक बार भरपाई का, पोता हो रहा सै। ठीक सै, मैं तो खेत में जाऊंगा। खेत में जागा तो बासी रोटी सै, वो लासी गेला खा जाइए। ताती माए, सोनू। के करेगा माँ का? अरे माँ ने पूछूं, दिखी कोन मने, वो बारने दिखी ने। पड़ोसियां जा रही है, बोल। बोल के तो रोटी खाण आया था मैं तो। फिर खा ले भाई, अंदर ही खाण आया था रोटी। अरे एक बात बता, तन्ने शर्म आवै के? क्यों पड़्या हमारे घर में तू? भाई, किसी बात करे तू? सही बात करूँ हूँ। थारा के एकला घर, मेरा कोनी किमे भी? तू के लागे है भाई? अरे मैं तेरा बड्डा भाई कोनी? बड्डा भाई कोनी अर कोनी, चाहे पंचायत में कुहा ले, पूरा गाम में कुहा ले, गैर है तू। सोनू भाई, किसी बात करे तू? तू पैदा भी कोनी होया था, उस तै पहले इस घर में आया था मैं। परेशान करे है। भाई, स्यान कोन करदा, तेरा बड्डा भाई कोनी के मैं? बड्डा भाई कोन तू, मेरा दुश्मन सै। भाई, बार बार दुश्मन ना कह मने। तो दुश्मन वाले काम कर राखे तने। इस प्रॉपर्टी पे हक कोन तेरा, अर तै कब्जण लाग रहा है इसने। भाई, मन्ने को तेरी प्रॉपर्टी चाहिए ने, मैं दो रोटी अपना खा के जाऊँ, अपना काम करूँ हूँ। काम करे है, काम ने दिहाड़ी करे है तू, जाके इनको मनाली कुर्सी पे बैठे है, अर वा मेरे बाप की देन है। भाई, किसी बात करे फिर तू सी, बाप मेरा, बाप मेरा कोनी भाई? किसा बाप है? धक्के तै बाप बना रहा है तू। भाई सोनू, इसी कोई बात कोनी, मन्ने अपना बाप ते बढ़ के मान रख्या है। मन्ने भाई ना कहा कर एक तो। ठीक सै भाई, तू ही गरम हो मत, आके खा लूंगा, सांझी खा। आके क्यों खा लेगा? छोले भटूरे खाओगा उड़े, खा लेगा तू आके। भाई, किसना छोले भटूरे? अरे चले जा यार, जा। ठीक सै। दिमाग खराब ना करे। लक्की। हाँ ताई। उरे सिक ले बेटा, तू चूल्हे धोरे, मेरा भी जी लाग जाएगा अर तू सिक भी लेगा। ले। ओहो। हाँ रे, लाकड़ी तो सै ए कोनी बेटा, ला तो ल्यावां तो। अरे तू ए बळण लाग रही घर का। ठीक है ताई, ये 5 मिनट में बुझ जाएगी। ये चूल्हे के ऊपर पैर कोनी टेक्या करे निकम्मे। हाँ, ठीक है, ठीक। Thank you. आगी माँ? आगी भाई, के बात है? इसमें के गो बह री सै? तो के करूं, वो तेरा लाल आया था। लाल आया था? हनुमान। फिर लाल तो सै। लाल सै, दो थप्पड़ मार गया मेरे। फिर के घट गया तू? तन्ने किमे गलती करी होगी, नू ना मारे वो बेकाम ए। रोटी घाल के ल्याया था माँ, थाली बगा के नै मारी, बोल्या या सब्जी है, घास रांध राख्या है। मेरे तो जचे कोनी बेटा, अक या बात सै। मैं झूठ बोलूं हूँ माँ? झूठे बोले सै तू, सच कद बोली है तन्ने? झूठ बोलूं हूँ ना माँ, तो आज मेरा फैसला सुन ले, कै तो इस घर में वो रहेगा, कै मैं रहूंगा। हैं? यो के बोलण लग रहा भाई तै? बड्डा भाई सै तेरा वो। भाई लक्की, तन्ने कोनी बेरा, बालक सै तू, बड्डा भाई कोनी वो, दुश्मन है मेरा। के बोलण लग रहा, तेरा दिमाग खराब हो रहा है के? मन्ने बेरा उसका व्यवहार का। आगे तो मैं गली में जांदा हूँ ना, मैं राम राम करनी भूल जाऊँ, तो वो खुद राम राम करे है मेरे तै, देख ले। ये मीठे चोचले तो उसने लगाणे आवें भाई। बेरा कोनी इसके पैर तले के आ रहा सै। तन्ने तो वो फूटी आंख भी ना सुहांदा। अरे के ले सै तेरा वो, न्यू तो बता दे। कोनी सारा दिन सुहांदा? काढ दे फिर उसने घर तै माँ, ना सुहांदा तो। क्यों काढ दियूं रे? उसका हक सै पहली, जन्म उसने ले रख्या सै आड़े। तो मैं कोनी रहूं इस घर में फिर। और या सोच लिए। भाई, आधा घर वो चला रहा है दुकान तै। ओहो। वो क्यां नै बेरा सै इसने? फोला फोला चुगण नै पा रहा सै, कमावा दे। दुकान लिया। तेरी झांझ करवा दूं, दुकान तै पाला पाटा तेरा। झांझ तू उसे करवा दे, मेरी क्यां नै करावे? जा करवा दूंगी, माथा ना मारे, काम तो करया कोनी जांदा नै। काम वो ए करे सै, काम कै तू करे है? किमे घणा बोलण लाग्या छोरा? बोल रहा हूँ मैं। आ जाण दे तेरे बाप नै। आ जाण दे बाप नै, बाप के करेगा? अर इब जाऊं दुकान पे, पहले उससे आरा मांड लूंगा आज। छोरा, उल्टा सीधा ना कर दिए किमे उस छोरे गेल। चाल तू ओड़े। ताई, समझा दे उसने, के बेरा माणस छोह छोह में के कर दिया करे। भाई, कितना ही समझा लियो, बेरा ही नहीं छोरे कै तो, क्यां तै कोनी सुहांदा, के इसका आगे का खाओ सै। और मन्ने तो लागे वो भाई इस तै किमे कहंदा भी कोन्या, फिर भी बेरा ना के हो रहा है इसके। कहंदा कोनी, जिबे तो ये सिर पर चढ़ रहा सै। जे इसके दो लत्ते टेक दे ना उठदे बैठदे के, तो आपे अकल ठिकाणा आ जाए इसके। ताई, इसा व्यवहार कोन्या उसका जो मार दे। अरे बेरा सै मन्ने। लक्की, मैं चाह बनाऊं सूं बेटा। बाबू। हाँ, हनुमान। सो हो? हाँ, सो हूँ। हाँ। ले चाह पी ले। तेरी कोनी ल्याई तू? मेरा के नहीं जी करता। ठीक सै। एक एक को बनाई थी माँ? हाँ, एक की बनाई थी भाई। और तू के करेगा चाह का? क्यों बाबू, मैं कोनी पी लूं? के जरूरी है, घणे दिन पी ली। घणे दिन पी ली बाबू। अरे क्यों छाती फूकण लग रहा है तू? हैं? तू न्यू कर, म्हारा पैंडा छोड़ दे। किसी बात करे माँ? ठीक है भाई, वाए बात सै। पढ़ा दिया, लिखा दिया, पाल दिया, पोस दिया, इब जिंदगी भर का के ठेका ठा राख्या सै, पायां पै खड़्या कर दिया। ठीक है माँ, या बात भी तो। क्यों छाती पर नाचण लग रहा फिर तू? ठीक कहा तो जा किते ठिकाणा देख ले तेरा। हाँ, कि जाणना ठिकाणा ठीक सै। ना माँ, कोनी गेरूं थारी छाती में राधी। कसर भी छोड़ेगा और कौन सी कसर छोड़ दी? बाबू, कसर हो रही है बाबू। ठीक है, अर मन्ने बाबू ना कहा कर। चलो ठीक सै। बाबू कहण नै जाम राखे सैं इसने, वे कह लेंगे ना, वो ही बहुत सै। ले आए तो न्यू थे, मले किम बात नै रेम आ गया था, यो जमा ए आड़े जम के बैठ गया, लिकड़न का नाम ही कोनी लेंदा। ठीक सै माँ, मैं तो चले जाऊंगा, कोई बात कोनी, थम राजी चले जा फिर, हम तो राजी सां जमा। हाथ पकड़ के धक्के मारूं जिब जागा? ठीक सै बाबू, मैं तो चले जाऊंगा, थम राजी रहियो। तो चले जा, राजी तो जिब रहांगे जिब तू घर तै बाहर लिकड़ेगा, जब उरे रह जाएगा तो हम कड़े के राजी रहांगे। ठीक सै माँ, इतना बोझ हो गया थारे ऊपर। ठीक सै। कोई बात कोनी। ठीक सै। अरे तो जाण का के लेगा, तू न्यू बता दे ना। ठीक सै, ठीक सै। अर लिकड़दा कोनी, मैं बाट देखूं नै, धक्के मारण आला हूँ। ठीक सै। इतने साथ ने के नहीं। ठीक सै, ठीक सै। मन्ने तो लगदा कोनी यो चल्या जागा। ना जागा, हमने मतलब है, के करेगा और ना जागा तो। जाण भाई। अड़ग बोलन ना, उसका दबाव में हूँ कोई, अक उसका दिया खाऊं हूँ। अड़ग बोल, क्यों बोलूं मैं अड़ग? अरे सुणै सै के? बेरा ना क्यां में बड़ रही है, क्यां का लाग रही है। क्या हो गया? क्याहें में ना बड़ रही मैं तो। के कहो थे? मन्ने रोटी बना ली के? रोटी तो ना बनाई है, बनाण लागूं थी। अच्छा, लेट कर राख्या, तन्ने बेरा मुश्किल तै काम मिल्या है। मिल गया के काम? हाँ, काम तो मिल गया। फिर मन्ने के बेरा था, थोड़ी पहले बता देंदे, ना ध्यान रही मेरे तो। ठीक सै, कोई ना, मैं दोबारा आके खा जाऊंगा। ना, आप क्यां नै हांडो, मैं आऊंगी ना, मैं पकड़ा दूंगी। तू रहण दिए, नया नया काम मिल्या है, बात जे तै शुरुआत करेगी तू रोटी देण आली भी। किसी बात करो हो, यो तो मेरा फर्ज है, और मैं रोटी देण ना आऊंगी तो बता बाहर का कौन देण आओगा? ठीक सै, तू काकी साउंतरी और कानी आऊं ना, जिद आंदी लिआइए, पकड़ाइए रोटी। ठीक सै, तो मैं जाऊं काम पर। आहो, वो रोटी तो मैं पहुंचा दूंगी रे, ना चिंता करियो। और वा किराएदारनी भी आई थी, महीना हो गया। हाँ, महीना तो हो गया। फिर नू कह दिए भाई, 5-4 दिन और रुक जाएंगे, काम लग गया, पाछै उनका एडवांस ठा के दे देंगे किराया उनका। कही तो है, देखो, ना तो रोज चक्कर काटेगी। फिर वा किमे बोली भी तो होगी। स्याणा, इसा तो कुछ ना बोली, फिर नू कहवै थी रुपये दे दो। ठीक सै स्याणी, करांगे शाम ताईं किमे जुगाड़। ठीक सै, देख लियो, मैं रोटी पहुंचा दूंगी। ठीक सै, पहुंचा दी, मैं कोनी आऊं दोबारा। हाँ। नहा आई? हाँ, नहा तो आई मैं। थम भी नहा लेंदे। नहा लेंगे, तैने तो सही है, साड़ी तो एक नंबर की बांध रही है। दुआई किसने थी फिर? थमने तो दुआई थी। मैंने कौन था, दो सूट माँ के भी सिमा दी। क्यां के सूट है? किस जागी वा बुड्ढी पहर के नै? कई दिन हो गए थे, मखा ले दो सिम लेंदी। वो पुराने पड़े, उनका के बनेगा? उन्हें पहर लेगी, उन्हें दान में देगी। बात तो ठीक है, बुड्ढी ठेरी पुराने पहरे करे। फिर जब थमने बेरा है, क्यों कहो हो? मैं तो बूझूं था, मखा गाम तै ल्याई हो तो एक दो सूट सिमा दी। मेरे पड़े हैं, उन्हें खोल दूंगी। ठीक सै, नू है ना, कोई कहे कोन गा आपां नै, और तो के है। क्यों, उन्हें कोन दिखदी? तो स्याणी गुस्सा क्यां तै होवै है? मैं तो बूझी तो है बात। ठीक सै, बूझी है तो क्यों मूड खराब करया करे? तो कोनी, जिक्रा छोड़ दी बस, और जिक्रा छेड़ ले। के सुथरी ढाला कहवै, और जिक्रा छेड़ ले, तन्ने छेड़ दिया वो कम सै के? तो यार गलती हो गई, माफ कर दे बे। ठीक सै, मन्ने तो माफ करे रखा है, मैं के कहूँ तन्ने। अच्छा, चा बना ली? बना ली, पी भी ली, तमने पी थी, ध्यान कोनी। बाबू की बूझूं, बाबू ने दिया कोनी। क्यों, उनका हाथ में कोनी? आप बना के पी लेंगे, उन्हें नू बेरा के नई नई बहू आ री है। एक कूपी पाणी और गेर लेंदी, के बात होगी? नौकरानी हूँ के मैं? तो नौकरानी वाली कौन सी बात कह दी मन्ने? चा तो बनावे ही थी तू, आधा कप बाबू ने दे आंदी। उठा ना था उस टाइम, जाई था ना देख आई। फिर ठीक सै, नू बोल फिर। तो दोनों का नौकरानी, नौकरानी क्यों है? तो रानी फिर इस घर की। 17 ने बैठाया पाओगा बाहर ने। हाँ, एक पतीला चा का बनाना पड़ेगा, क्यूकर बनाऊंगी? बात तो तू ठीक कहे सै, कोई ना कोई बैठा ही रहे सै। बैठे रह सै, बेरा नी के पंचायत घर बना रखा है यू घर इन्ने। मैं कहूँ ना, काम बखत कर लिया आज, बाजार में घुमा के ल्याऊंगा। या बात पहले कह देंदा, शाम ने क्यों करना, कह के सोया? तो ईब के हो गया, थोड़ी थोड़ी कर ले। काम माँ कर लेगी, जरूरी है कि मैं ही करूँ? चल बाजार में। अच्छा, के ले आओगी तू बता? के दुआ के ले आओगे? जो तेरा जी करे। सही है, फिर तो गोज ने टाइट करके चालिए। अरे गोज में रुपये 10,000 सै। 10,000 में काम चल जाएगा? तू नू बता, भिवानी तै तो चल आएंगे, इतनी शॉपिंग हो ही जाएगी 10,000 रुपया में। दो साड़ी दुआओगा ना, जब भी 7-8 हजार की तो मुँह आ जाएगी। साड़ी लेनी जरूरी तने, और किमे ले ले, खाण पीण का सामान है। फिर क्यों झूठी तारीफ करे था, अक साड़ी में सुथरी लागे है? तो यार सुथरी लागे है, झूठी क्यों करूँ? तो ले लिए और ले लूंगा बाबू पर रुपये मैं, नू मुंह ना फुलाया कर तू एक तो। अच्छा, बाबू पर कत्ती मांगेगा, हैं? सारा दिन उसका आगा हाथ पर लाया चाहिए। क्यों, बाबू के 20-30 बालक सै, एक के तो हूँ मैं। फिर? फिर यो इतना एक सै, तो वो पीसा का के करेगा? अपने धोरे ना रखदा तू सारे पीसे। बात तो ठीक है तू। चल, मैं करूंगा बाबू तै बात, तू थोड़ी थोड़ी काम कर ले, फिर बाजार में चल रहे हैं, चल। हो रहा है काम, आजा, मैं तो बैग ले हूँ मेरा। चाल रहे, डार्लिंग। स्याणी, उदास बैठी, काम कोन चल रहा? तू ही सेक ले दो रोटी। कित तै सेक ल्याऊं? रसोई का ताला मार रख्या सै, अर सारे टोह ली ताली, ना ताली पांदी। हैं? भूख तो मन्ने भी लाग रही सै, कालजा कटे सै मेरा भी। ताई, तुमने रोटी ना खाई थी? किसके कुल्फ खुले खावां थे बेटा, बैठे और वे ताला मार के रसोई का। हाँ। मार के भाई ठाडे सै। तो बताई क्या कोनी थी, मैं ल्या दूं हमारे घर पे। तू कै दिन ल्याओगा बेटा? आज ल्या देगा तड़कै? बेटा, तन्ने इतनी बात कह दी ना, इससे मैं न्यू मान लिया, हमने खा ही ली। ताऊ, तम तो न्यू मान ल्यो के खा ली, पर शर्म तो उन्हें आणी चाहिए। वो करवा के न प्रथा अर के बेरा कड़ै हांडे, न्यू कोनी माँ बाप को रोटी तो दे दिया। भाई, ना ब्याहे थे जी तो माया के गेल गेल हांडन थे। इब छोटनी माँ आगी, बड़नी माया की किसने सोच सै? किसे ने सोच कोनी, चाहे वो भूखे रहो, चाहे वो तिसाए रहो। ठीक सै, काट लेंगे टेम, फिर तू न्यू क्यों करे है? ताई, तू रो ना, चुप हो जा। और गलती तो सोनू की है, जो वो इसे कर्म करण लाग रहा है। पर कोई दिक्कत कोन्या, भगवान उसके इसका फल भी जरूर देगा। ना भाई, गलती तो म्हारी सै, सोनू की कोई गलती कोनी। ठीक है स्याणी, अपने करेड़े आगे आ रहे। ठीक है ताई, तो। रो ले अपने कर्मां ने, के हो सै। क्यों हो गया? किमे कोनी है भाई, के हो था? अरे कम से कम टूक तो घाल जाओ और, हैं? नहीं, उस ताली ने आड़े फूक जाओ और। ताली चूल्हा पोस के दी माँ, के हो रहा है? रसोई का ताला रहा, पो क्या भले? चूल्हा पे के पो लियो यार? रोटी पो और रोटी। तो चून तो रसोई का मैं आग लगा रखी सै। फिर घर ना भैंस का चोथ पो लियो। तो घर ना रुका है के तू? क्यों, घर ना रुकण मैं कित जा रही थी? देसी काढ़ा लेके जा रही थी। बाजार में गई, कौन थी? तेरी ताई बाला का गई थी, 2 मिनट लासी लेण गई थी वो भी। फिर हम नवार हो थी। ओ। रसोई में किसी टूम धरी है, ये ताली ने धर जाओ, ईंट तला के दे। तै ना बोला भाई बीच में, म्हारा घर का मामला है यो। यो दूसरा कोनी, अपना ही है। और यो घर का मामला है ना, घणे दिन कोन चाले। बाबू, क्यों घणे तेज तेज बोलण लाग रहे हो? शाम ने रोटी खा लियो, हम तो बाजार में खाए। अर क्यों दूसरा तो जात देण लाग रहे हो अपना घर की? भाभी, जात तो तमने दे रखी है, ताऊ ताऊ ये अंदर नहीं। खुद तो तम खाओ बाजारा में छोले भटूरे, और ये बेचारे अड़े टुक्का ने भी तरसे है। फिर तू ल्या के दे देंदा, तेरे क्यों रहा? मैं तो ल्या दूं ही, पर ताऊ ताई ये नाट गए। ओहो। फिर ये क्यों रोण लाग रहे हैं ये, जब नाटे गए तो? रोटी खुआनिया देख ले हो। शर्म तो सही कोने कोई सै। हर शर्म के यार तक रहा होगी, शर्म है। बाजार में गए थे। इतना तेज ना बोलो तो फिर बाजार में के लंग लूट के ले आया बाजार में ऐसा? सामान दुआ के ले आऊं, के बात माँ? ओहो। हर के भूखी थी यार। नया फोन दुआ के ले आया इसने। खराब हो रहा था इसका फोन। इन फोन फोन ना मैसेज दिया की, हैं? ये ढूंढ ना ढंग ते बसा ले। तो हमने क्या कर दिया बाबू? आंधी क्यों कलेश करया करो? और कसर रह रही है? कस्सी ले ले और ढा दे इसने। सामान ना दुआऊं, हैं? अरे सामान ने कौन नाटे है? हम सामान ने नाटे हैं तने? मैं तो जोर तो बोला से। के करूं तो? गाने में गाइए ना, रोने में रोइए ना। वो दिन करा के तेरी ना ही मानना है। क्यों थूक बिलोण लाग रहा से? आज दो रोटी कोनी मिली तो इतना कलेश, खुद भी बना के खा सको हो। कोई बात नहीं बेटा। थारा चिलतर एक हफ्ता देखण लाग रहा हूं मैं, ठीक? आज की बात कोनी है। तुम्हारा तो नुए रहेगा बाबू, तेरा जोर चालो वो कर लियो। शर्म कर ले, तेरे माँ बाबू से। अब फालतू ना बोल, नहीं तो रैपटे धरूंगा तेरे भी। तू हाथ लगा के बता दी है। सुनना सही हो। ठीक से ने। फिर यो हमारा घर आवे क्यों? इसा कितना खड़े हो। सहन से होगा तू? खड़े हो, उठ। पीट दिया ना तो चिप जाएगा एक। इस खातर मेरा हाथ लगाओगी माँ तू? हाँ, इसकी खातर तेरा हाथ लगा दूंगी। फिर देखूंगा तन तो। देख लिए। ले भाई, कपड़ा मार दे, बेचारा ने गाड़ी मांगी कई दिना में, नान हो जा, कपड़ा भी मार की कौन दी, इसी मैली कर राखी, सारे धूल जम रही है। किसे तड़के तड़के साफ करण आ गया आज गाड़ी ने। अरे सियाणी, के बताऊं, वो मोहित कोनी अपना? हाँ। उन्होंने ले भाई गाड़ी दे दिया स्त्री। हाँ, ले जा भाई। कित ओड़ जा क्या? जांदा हुआ किते गाम गुम। ठीक से फिर ले जाएगा। और वही चीज तो दिया है करया करे। और अपने के नाट थी। और खड़ी का इसका बने भी केगा, बुकिंग आओ तो तू मैं रहा है। यार प्यारन दे दे के आट लग गए। ठीक है सियाणिया, बात तो आप ही किसे काम आऊं तो अपने कोई काम आओगा। या बात तो ठीक को स्याणा, माणस ए माणस की दवाई होवे है। ठीक से स्याणी, फिर तू बता के काम आई थी? मैं तो कुछ काम ना आई, तने 1.5 घंटा हो गया घर ते लिकड़े, मखाया ही ना बेरा ने किन्ना गया। अरे तो 1.5 घंटा तो हो गया, तो इसका देखी पानी मारया है, वो कपड़ा मारने लाग रहा हूँ। ठीक से फिर कर दे साफ, वाण न हो रहा होगा, कै बजे की कवा था? हाँ, वो कोनी उठे ले जाएगी, दे दूंगा उन्हें। ठीक से भी छोड़ आइए। और के थी? और फिर रोटी खा दिया एक टाइम तक। तो रोटी तो खाऊंगा, मैं थोड़ी जाऊं गाड़ी के लिए, वो आपे लेके जाएगा गाड़ी। उसकी गाड़ी देख तेरा नूना बेरा, तू कित ओड़ लिकड़ जाएगा? और किते तासण धर जाके बैठू ना मैं तो। के तसल्ली है? बहुत सुथरा बैठ। खड़ी हो जा। तेरी हिम्मत क्यों करोगे इन सोफे पे बैठने की? हाय, तो मैंने करया के, बैठी है तो थी बैठी इस पे मैं। तो तेरे खातर ना दे रखे मेरे बाप ने, ये मेरे खातर दिए थे। अब मेरी छोरी जाकर आराम करेगी इन पे। हाय, घर में चीज तो बरती जाया करे, इसका यो मतलब थोड़ा ऐसा है। अक बस तैं तो बैठेगी। क्यों? थारा नाश हो रहा है, अपने पीसे के लियाओ, जे इतना शौक है तो सोफा पे बैठण का। ना बेटी, नाश हो तो कोनी रहा था, फिर इसी सी बहू आगी ना, वो कर देंगी। के मतलब है तेरा कहण का? किसी हूँ मैं? मन्ने इसा के कर दिया बेटी, न्यू क्यां तो बोलण लाग रही है? न्यू तो बता दे, इतना कड़वापन क्या था तेरे भीतर में म्हारी खातर? कड़वापन? मैं तेरी छोळी भी देख कर राजी कोनी, काले मुंह आली, लिकड़ जा इस घर तै। कित लिकड़ के जावां, न्यू तो बता दे। कुआं में पड़ जा जाके ने, मन्ने ठेका सै। म्हारे हाथां तै गोबर थाप थाप के, भट्ठे लगा लगा के ओड बड़ा घर बनाया, और आज इस घर तै लिकड़ जावां। क्यों लिकड़ जावां? क्यों लिकड़ जावां? इस घर में ही मैं आ गई हूँ और मैं रहूंगी, मेरा राज चलेगा इसमें। वाह बेटी, हमने तो मेरी सासू ना काढ़ी कदे भी। काढ़ण नै कसर के छोड़ राखी, हद मौत मार राखी वा। हद मौत मार राखी। तन्ने तो ना काढ़ी होगी, लेकिन तन्ने मैं ना राखूं। लिकड़ जा तू याड़े तै। सीना हराम करके धर रखा सै, सारे एक सरे हो रहे हैं इस घर में। क्या हो गया माँ? किमे कोनी होया भाई। फेर न्यू क्यूकर हो रही है तू? क्यूकर होया करे? तेरी लुगाई ने पूछ ले, क्यूकर हो रही हूँ। लुगाई ने के पूछ ले भाई? बूझण की के बात है? ले मैं बताऊंगी। चाहे तो इस घर में ये रहेंगे अर चाहे मैं रहूंगी। बात क्या होगी, बात तो बता। क्या हो गया? बताण लाग रही रे। कोई बताओगा क्या हो गया? बोल जाए। नहीं, ये फूटी आँख ना सुहांदी, या बात सै। के कर दिया? करण में कसर भी के सै? दिन रात खावै अर मस्ती मारै सै, अर मैं पागल सूं एकली काम करूं। हाँ माँ, इब्बे के तेरे टूट रहे हैं, थोड़ा बहुत काम कर लिया करते हैं भी। अरे तो खाण खातर कित जावांगे? तो काम कोनी करते हम। कित करे सै या तेरी बोड़िया, झूठ बोल रहा है बाबू। निरी झूठ बोल रहा है, साच भी कोई सी बोल रहा है। सच्चे तो हम ही हो सो, जब तै हनुमान इस घर तक आया है ना, मन्ने बेरा है किसा व्यवहार करो तम। के बेरा है? और के? खाऊ पाड़ू रही जाओ दोनों के दोनों। अरे वो हनुमान थारा लेके गया, आपकी जान ले गया है। मन्ने सारी बातां बेरा है, मन्ने नू भी बेरा है के जान ले गया हो। अर तम ही जिसे बाहर तै दिखो हो ना, उसे हो कोनी, थारी बोड़िया सही कहण लाग रही है। किसी बात करे बेटा? सही कहूँ हूँ। तमने घणी उस हनुमान की मेर आया करती ना, तो इस घर तै लिकड़ जाओ। हमने इसा माँ बाप की जरूरत कोनी। अरे कित जावांगे हम? कुआं में पड़ो, कित जाओगे? क्यों, थारा लाडला बेटा रहा, चले जाओ उसके धोरे। वाह बेटा, यही उम्मीद थी तेरे तै। अरे थोड़ी बहुत तो शर्म करी हो, 9 महीने पेट में रख्या था, अर मैं आला में, तू सूखा में रख्या था। भूल गया? अरे भूल गया तू, अक तेरी माँ सै, या तो भूल गई थी, कोई बात कोनी। अरे तू तो मेरा जाम्योड़ा था। दुनिया करे है, तो न्यारा कर दिया, शान करे है। स्याणी, किसने कहण लाग रही है? पत्थर है यो, इसने कोनी दूसरे की वो, तो कोई कदर कोनी। कौन काढ़दा? अक मैं काढूं धक्के मार के। स्याणी, ये तेरे शुभ हाथां तै, यो काम तू ही कर। निकल जाओ। आ जा। चल, चल, आउट, आउट है। स्याणी, अपने आप ने संभाल, न्यू ना करे, चाल। बूढ़े, मैं ठा ले, क्यों ड्रामा खिंडा रहे हो आड़े? हाँ बेटा, ठाऊं। और है बेटा, ठा ले ना, कितने इसका आग लाग रही। आजा स्याणी। उठ ले, बस इब सुण्या कोन जा। उठ ले। कोनी ते, तू न्यू सोच लिए, तेरे औलाद होई ए कोन थी। चल। चाल, किम्मे कोनी उरे। देख, पागल ना बण। इस पूरना ले जा। देख स्याणी, के बणी, हैं? कदे कदे तो दो दो बेटे थे अर सबके की मौज थी, आज एक टूक के मोहताज होगे, हैं? 3 दिन हो गए आज। के करूं, कोई सा भगत भी कोनी आया, अक जो एक आधी रोटी खुआ दे। रोटी तो स्याणा किस्मत में ही कोनी, कित रोटी मिलन थी। हाँ, सही कहण लाग रही, अपने करेड़े भोगण लाग रहे हैं। और जो बनेगी वो देखी जाएगी। देख स्याणी, मंदिर में देखी, कितना बड़ा मंदिर हो गया, देख कितने दिन में आया यहाँ पे। ग्रिल गारिल लगा के और देख कितना सुंदर बना दिया। फिर स्याणा, ग्रिलां बिना, इन बिना बात ना बणे, इतनी भीड़ होवे है। दुनिया न्योड़ती तो कोनी इस मंदिर में, मानता इतनी इसकी। माता रानी ते अरदास करके गया था, अपनी पूरी कर दी सारी। अरे सुन। बाबू, बाबू। हाँ। कौन सा? मैं बाबू हनुमान है। हनुमान? हाँ माँ, थम रो क्यों हो रहे? भाई, कर्म रोवण आले कर रखे। हैं? हाँ, तू रो क्यों है? हैं? के बात हुई? के बात माँ? भाई, के बता? बता माँ, मैं तेरा बेटा हूँ। अरे गलती किसे की थी अर दुराई किसे में गई? फिर के बात होगी माँ? मन्ने सारी बात बता दे माँ। भाई, सोनू का ब्याह कर दिया अर आज माँ बाबू खारे दिखण लग गए। अभी घर तै काढ दिए उसने। घर तै काढ दिए? माँ, खड़ी हो। बाबू, खड़े हो। तो बाबू, थामे ना उसने घर तै काढ दी थी, कम तै कम मेरा तो थोड़ा ध्यान कर दे, मेरे उधर तो फोन फान कर लेंदे। इसा कर्म कोनी करया ना, धक्के मार के काढ दिया था तू। फिर बाबू, के बात होगी? मैं थारा बेटा है और बेटा ही रहूंगा। बेटा, तू तो बेटा बन गया, फिर हम माँ बाबू कोनी बन पाए। ना, या बात छोड़ दो थामे, थम मेरे माँ बाप सो और माँ बाप ही रहोगे। देख ले स्याणा, एक वा पेट की आग, अर यो सौतेला बन के बेटे का फर्ज निभा रहा सै। हाँ, ठीक है स्याणी, इस संसार में धर्म की जीत हारी हो, अर यो अपना धर्म का बेटा है, अर जिस ताहीं आपने जन्म दिया ना, वो पाप का बेटा बन गया। ठीक सै बाबू, थारे दुख के दिन थे ना, वो जा लिए। चालो मेरे गेली, चालो घरी। स्याणा, ताम तो न्यू कहो थे माँ बाप सैं ही कोनी अपने। स्याणी, ये मेरे धर्म के माँ बाप सैं। फिर आपने पहले क्यों ना बताई? इनकी के दुर्गति कर राखी मैं स्याणी, मन्ने तेरे तै गलती मान ले, मन्ने तेरे तै या बात लको के राखी। बाबू। माँ, इब चिंता ना करो, हम रहे थारे बालक। हाँ, बाबू, तेरे बेटे ने ना खूब सोहना मकान बना लिया, गाड़ी भी ले ली, और चलो मेरे धोरे रहा करो, तमने कोई टेंशन लेने की जरूरत कोनी। अरे माँ, बात सुन, इसी सी माँ बहुत कम पावे हैं, जो दूसरे के बालक ने पाले हैं। बेटी, इब सौतेला ना कह दिए, ना पराया कह दिए, मेरा कालजे का टुकड़ा सै। एक दुष्ट की भावना में बह गई थी मैं, जिद बेटा तै सुनाई गई, मेरा कालजा बहुत रोया था। बस माँ बस, घणे दिन रो ली, इब रोण की बारी उनकी है। और जो अपने भगवान ने घर तै काढ दे है, तो रह के जा उस घर में। माँ, मन्ने बेरा था अक या आत्मा और किसे बोले, तन्ने घर तै कोनी काढ्या था, वो किसे दूसरे की आत्मा काढे थी मन्ने घर तै। और तू रो मतना माँ। चलो, इब घर ने चालांगे, और माँ बाबू ने के बेरा कै दिन हो गए होंगे ढंग तै रोटी खाए। हाँ, ठीक है स्याणी, बता दो। चलो, चल बाबू। चलो। बस नो। देख, आज म्हारा एक परिवार हो गया। भाई, सारी टीम की तरफ तै प्यार भरी मीठी मीठी राम राम। राम राम। तो स्टोरी हमने देख ली होगी, स्टोरी में के दिखाया है, अक कोई बेटा पा जा है, उसने लियावां हां, पाल द्यां हां, तो यो नहीं, अक म्हारा बेटा हो जाए तो वो खार खाण लाग जाए है। तो देखो भाई, म्हारा बहू बेटा आ जाए है तो हमने भी घर तै काढ दे हैं, तो आखिरी में काम कौन आया? जो उठा के ल्याए थे वो। तो म्हारा बहू बेटा आए है, ऐसा किसे का भी नहीं हो भाई, हो जाए है, घणे हो जाए है। तो बदलो भाई अपनी सोच ने, कोई बात कोनी। वो घर के बंटवाओ था, सारा ही दिया करदा, घर भी चलाया करदा, बेटा का खार आ गया, थम तो सब किमे उस्से का ही सौंपण लाग रहे हो। तो इसा कोई भी ना करियो जी, मैं तो इतनी कहूंगी। और बड़े हो। बाकी माँ चैनल के ओनर हैं, ये भी दो शब्द कहेंगे। हाँ, एक बात और है, वीडियो ना तो लाइक कर रहे, ना शेयर कर रहे, ना कमेंट कर रहे, करया करो, म्हारा भी तो हौसला बने, किसे की कमी है वा बताया करो, हमें सुधारां। हनुमान, अपील कर भाई। बोल। अरे भाई, न्यू कहा करे, माँ बाप तो एक भगवान का रूप हो है। बिल्कुल। उसने जितना पूजोगे ना, हाँ। उतना ही फल देगा। क्या बात है। भाई, हम तो इतना ही कह सकां हां, बाकी करना आपने है। इसी के साथ जय हरियाणा, जय हरियाणवी। जय श्री श्याम। जय श्री श्याम।